जोहार छत्तीसगढ़, आप देखत हव प्रोटेक मैक्स प्राइवेट लिमिटेड गैतरा। आज इहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना पहुँचे हुए हे। एक भाई हे छतौद गांव के, मनोज यादव, जेकर करंट लगे से 40 फीट ऊपर से नीचे गिर गे, तो पसली के हड्डी टूट गे, तो ओकर मुआवजा के लिए ओकर उचित जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आप सब देखत हव निरंतर हमर छत्तीसगढ़ में अभी बीते कुछ दिन में तिल्दा क्षेत्र में ये हमर रजिया गांव छपोरा में प्लांट हे, उहाँ हमर हर्ष यादव भाई के साथ ये दुर्घटना होइस हे। ओकर बाद करंट में ही चिपक के होए हे, उहाँ भी सुरक्षा के कोई माध्यम नहीं रहिस। ओकर बाद हमन अभी परसों के बात हे, रावाभाटा में एक ठन कंपनी हे, उहों भी 2-3 साल के लइका, जेकर ना महतारी हे ना ओकर पिता हे, ओकर पिता भी करंट में चिपक के खतम हो गे। ओकर भी शासन प्रशासन कोई ध्यान नहीं दिस, ओकर ऊपर, ओकर परिवार ऊपर लाठी चार्ज करे गिस हे। अउ पीड़ित परिवार के प्रशासन ह देखत हव मैं संग नहीं देवय, हमेशा संग देथे त उद्योगपति के। लगथे हमन ला प्रशासन उद्योगपति के बर अपन प्रशासन ला चलावत हे। ओकर बाद आज ये जेन हमर भाई हे छतौद के, तेकरो ऊपर ये दुर्घटना होए हे, जेकर हमन पसली के तीन ठो हड्डी टूट गे हे, कमर के हड्डी टूट गे हे। ये भाई के सिर्फ और सिर्फ जान सलामत ही हुई हमर महतारी के कृपा से, बस जान सलामत हे। ओकर बाद ये भाई हा आज बूता करे के कोई स्थिति में नहीं हे, आज मेहनत वाला काम ये बिल्कुल नहीं कर सके। आज एकर परिवार बर, एकर बर, एकर लोग लइका बर इतना बड़े दुर्घटना हे कि आज एकलौता कमाने वाला हे, एकर परिवार में एकलौता कमाने वाला हे, चाउर बेच के अपन दवाई पानी लेवत हे, तभो ले कंपनी वाला के बोलना हे कि ये हमर एम्प्लॉय नहीं हे, एकर इलाज पानी हम नहीं कर सकन, एकर मुआवजा नहीं दे सकन। और मैं बोलना चाहूँ हमर जनप्रतिनिधि मन ला, जब तुमन हा एनओसी के टाइम आथव ते सुरक्षा व्यवस्था ल काबर ध्यान नहीं देवा, जेन मजदूर मन के मांग हे ओला काबर ध्यान नहीं देवा, और जब दुर्घटना होथे त एक जने में राख खड़ा नहीं होवय। अइसना जनप्रतिनिधि अउ हमर अइसने प्रशासन मन ला मैं चेतावनी देना चाहत हूँ कि अगली बार अइसना के समय दइए कंपनी ह, अगर मंगलवार के एकर जेन मुआवजा अउ एकर मांग पूरा नहीं होही त यहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी जबर आंदोलन करही ग्राम गैतरा में। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।